हेलो नमस्कार नमस्ते भल था समस्ते मु सूर्य आप देखते आवर क्यों ढंसिया फैमिली आउ फैमिली आपन हृदय स्वागत ना ना एटा किस ककल ना दीटा ककल ये आम रंधा चलती आज गैस सर जाइए तेणु सकाल सकाल शीतर चुली रंधा चलती आज माछ कटा धुआ चलती पूरा बाल्टी रे बड़ बड़ माछ गुड़ा आ गए माँ से बस देखु सब आम माँ गला कड़े ये बस ये काका जी कौन चलती मुझे बुझीपारे आपण मैंने किसी बुझीपार कौन हो देखिले देखु था कौन हो आग को केडा तमे खाइबने मत खाइबन टूटे काम को जिमना भाजी सारे जे आसी होय हाथ फटी ता हाथ को फिट दिन सीधा भांगी दिबो हटा हेय कैसे करू हैं हैं आ किछ कोइ सीमा भाई बोलेनी वर्तमान जीवे आउ मते फर्स्ट टाइम मात्र बुलाइबन बहुत खुशी अछि ने बुलाइबन आ जीवन धरिया पारिया कि नहीं हमें ठीक नहीं किंतु हमें धर नहीं बर्तन आपण फर्स्ट टाइम बुलाइबन हम भौनी रे फोनटा आ जे कि से बाहर रहउची आ एटा ता फोनटा भजा हो गलानी बर्तन दादा हमर माछ कालुछंती मु कालुथनी बर्तमान भी बसिकी आगे हाँ मोर न्यू हेयर स्टाइल देखछन तो आवर न्यू हेयर स्टाइल आम चलते देखरे केमती लगुच मो न्यू हेयर स्टाइल कमेंट सेक्शन में निश्चय जणेबे सीमा बर्तमान जाऊँ बुलिया आ जन थरुची कर देख ए आमर एठी केला चलছে नाना पड़ेगा मां बे नाना पळेला भी नाना पळेला जा नाना पळेला बुलतला बुलू करते पळेला ठीक नहीं बर्तमान आज चुली रे गैस तो न बोल माँ गोटे चॉकलेट दौनु गोटे चॉकलेट दे दे आ तो ककल अच्छी माँ आनी दे माँ को सकाल केते चॉकलेट खाइबो खाइब मारो अच्छा हमरो फुटिलानी ओ वर्तमान आ मैडम खाइबे केक अपन देखंतु ता पान पसंद चॉकलेट भल लागुनी दियो पळे ले ए काका तो पळेला टाटा कर दे टाटा टाटा पळे ले ना निशा
କକାଙ୍କ ଗାଡ଼ିରେ ବସିବ ଯିବ ଠିକ ଠିକ ଚଲା ବୁଡର ଚଲା ଚଲା ହଁ ଚଲା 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 টাটা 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 ସବୁ ଆଜି ପଳାଅ তো ফ্রেন্ডস সন্ধ্যারে বর্তমান আম ঘর হয়েছি ছতু চিলি ছতু চিলি সহিত রয়েছে আহরি বহুত কিছু আপনার দেখু থাকতু ছতু চিলি আম ম্যাডাম করছেন দেখুন সেটা বসিকি সে করলে আজ আমার গ্যাস নথিলা তেমন সে চুলিরে তৈরি করছেন আপনার মানে বি দেখুন খাইলা পরে টেস্ট কেমতি হয়েছি সেটা তো আমি আপনার নিশ্চয় জনাইবু চালু দেখা আগুক ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ଅନ୍ଧାର ବି ଅଛି ଆରେ ବାପରେ ଆଚ୍ଛା ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଇଟ୍ରେ ଦେଖେଇ ବେବି ଛୁଆ ଦେଖେଇଲୁ ମୋ ମାର ନୂଆ ବେବି ଛୁଆ ଆସିଛି ଆପଣମାନେ ଦେଖି ନିଅନ୍ତୁ ନା ବେବି ଛୁଆ ନା ତୋର ହଁ ମୋ ମାର ନୂଆ ବେବି ଛୁଆ ଦେଖାଯାଉନି ହଉ ଦେଖେଇବୁ ମୁଁ ତ ଦେଖେଇ ପା ଛତୁ ଚିଲି ଖାଇବୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଛତୁ ଚିଲି ରେଡି ଆମେ ଖାଲି ଖାଉଛୁ ଆମର ଦି ଭାଇ ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି ଏଠି ବସିଛନ୍ତି ଏଇ ଆମ ଚି ବି ଆସି ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ହେଲା ଛତୁ ଚିଲି ଖାଇବା ନା ଛତୁ ଚିଲି ସାଙ୍ଗରେ ଗୋଟେ ପିଆଜି ବଡା ବି ଅଛି ଏଇ ସାଇଡଟା ଏଇଟା ମାମା ଆଗ ଦେ ମା ଖାଇବୁ ନା ଦେ ନା ତାର ସେ ଗୋଟା ଗୋଟା ଖାଇକି ତାର ଇଏ ହେଇଗଲାଣି ସେ ଖାଉଛି ରଖ ଲାଗୁଛି କୁହ ହଁ ମୁଁ ଖାଉଛି କୁଡି ଗଲ खाने बहुत दारुण আছে বেনো মামা মর যাও ভাই নে চামুচি দেখ বলে না କେତେ ଦେଖିବ ତୁ ଦିଲି ସହିତ ଗୋଟେ ଲଙ୍କା ବି ମୁଁ ଖାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଖାଇନି ଖଇଦେନେ କାଇ ଖାଇବ ମ୍ୟାଡାମ ଜଣେ ଆମର ଖାଉଛନ୍ତି